जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, आज दोपहर में ही व्लॉग स्टार्ट करे हूँ, काबर कि मतलब अचानक से ही व्लॉग स्टार्ट करे हूँ, काबर कि मोर एक दीदी आए हवे भाटापारा से, सब्सक्राइबर, हमर यूट्यूब के फैमिली हरे संगवारी हो, भाटापारा से आए है। आ जाओ दीदी, आ जाओ, आ जाओ, व्लॉग में आ जाओ। संगवारी जय जोहार संगवारी हो। मिलो दीदी से, बहुत दूर से आए संगवारी हो, बहुत थक गए हैं। अभी हमन रील्स वगैरह बनात रहे हैं, छत में जाके वीडियो बनाए हैं। इंस्टाग्राम में देखहू संगवारी हो, कोलैबोरेशन करहूँ दीदी ला, तो दीदी ला फॉलो कर लूहू आप मन भी। और आप भी व्लॉग स्टार्ट किए हो ना? हाँ। यूट्यूब में? हाँ। दीदी भी व्लॉगिंग वगैरह करथे संगवारी हो। रितु रानी करके चैनल है, अभी भी स्टार्ट करे है, मैं मेंशन कर दूँ नीचे। तो दीदी ला सपोर्ट करहू आप मन हा, है ना, अपन प्यार दू। और देखहू जरूर एक बार वीडियो ला, और अभी तो ज़्यादा नहीं डालते ना। हाँ। अभी थोड़ा थोड़ा करके स्टार्ट करे संगवारी हो, छोटे छोटे से ही शुरुआत हमन भी वैसे ही करे रहेन। तो सपोर्ट करहू दीदी ला, ठीक है। बहुत अच्छा लगिस दीदी, आए हो मिले बर। तो आपसे भी मिल के मोला बहुत अच्छा लगिस। मैं सोचे नहीं रहूँ कि हम फर्स्ट टाइम मिलेंगे और इतना ज़्यादा बॉन्डिंग, मतलब बहुत ज़्यादा अच्छा लगिस मोला। छत्तीसगढ़ वाला, हाँ, हो जाते हैं। हाँ। सही बात है, बने रहो संगवारी हो व्लॉग में। बहुत जल्दी जात हो भाई। हाँ। बाय। और आना, ठीक है? हाँ, आना। बाय बाय। बाय बाय। हाँ। संगवारी हो, अभी देखे हो दीदी आए रहिस हे एक झन भाटापारा से, बहुत अच्छा लगिस संगवारी हो। आए रहिस हे दीदी तो बहुत मतलब एकदम अच्छा नेचर के रहिस हे। इतना जल्दी हमन घुल मिल गेन ना, थोड़ा ही देर में लगत ही नहीं रहिस कि पहली बार मिलेन करके। बहुत खुशी होइस हे दीदी से मिलके सच में। और दीदी वीडियो देखत भी होही ना, तो दीदी ला मैं दिल से धन्यवाद बोलत हूँ कि वो मोर से मिले बर आइस तेला। और बहुत दिन से ही मैसेज करे रहिस संगवारी हो दीदी हा आहूँ करके, बट ऐसे हो जात रहिस ना, अचानक में चल देवत रहे हूँ घर, बता नहीं पात रहे हूँ ओला। लेकिन ये बार मैं पर्सनल ओला मैसेज करे हूँ कि दीदी मैं अभी इतना दिन के लिए हूँ तो ते आ जा करके। फिर वो आइस हे संगवारी हो मिले बर, और बहुत खुशी होइस हे, बहुत अच्छा लगिस हे। आइस हे दीदी तो मोर लिए कुछ गिफ्ट भी लेके आए संगवारी हो, चलो दिखात हूँ आप मन ला। ये देखो, दीदी मोर लिए चॉकलेट लेके आए हे, शायद वो जानथे कि मोला चॉकलेट बहुत पसंद है करके, तो मोर लिए चॉकलेट लेके आए हे संगवारी हो। और कुछ भी लेके आए हे, पता नहीं का है, अभी देखे नहीं हूँ मैं गिफ्ट में। कुछ लेके आए हे संगवारी हो दीदी, चलो दिखात हूँ आप मन ला। शायद कुछ ड्रेस हरे संगवारी हो, सूट हरे शायद, देखूँ मैं खोल के अभी। Thank you so much दीदी, आप आए हो ना मोर से मिले बर, ओमा ही मोला बहुत खुशी होइस हवे। वैसे ये गिफ्ट भी बहुत ही प्यारा है, गिफ्ट के लिए भी बहुत बहुत thank you दीदी आप ला, सच में बहुत खुशी होइस हे, आप आए हो तो मिलके बहुत अच्छा लगिस हे। ओकर भाई भी आ रहिस संगवारी हो साथ में, भाई थोड़ा सा शर्मीला रहिस हवे, बाकी दोनों के नेचर ना बहुत अच्छा लगिस हे, बहुत खुशी होइस हे मिलके। चलो भी बने रहो फिलहाल व्लॉग में। क्या गंदा हो गया? हाथ धो ही पानी दे रही हो। हाँ, तो यहाँ पे कहाँ है पानी? अंदर आना चाहिए ना। चल, दिखा कहाँ गंदा हुआ है, दिखा। क्या कर रही थी तो गंदा हो गया? धूल में। धूल में खेल रही थी? कहाँ आई है सिया? किसके घर आई है? मैं कौन हूँ? कौन हूँ मैं? हाँ? हाँ? मैं कौन हूँ? बुआ। बुआ? कौन सी बुआ हूँ? ए, सिया जानती नहीं है, सिया को पता भी नहीं है कौन सी बुआ हूँ। मेरा नाम नहीं पता? तू तो मेरा वीडियो देखती है ना। चल जल्दी धो, पैर धो, चल आ ऊपर। सिया, तू स्कूल जाती है? हाँ। कौन सी क्लास में पढ़ती है? अभी छुट्टी है। छुट्टी है? अभी कहाँ छुट्टी है? अभी तो सब बच्चे स्कूल जाते हैं। सिया का छुट्टी कैसे है? मैं रात को जाऊंगी। रात को स्कूल जाएगी? हाँ। और सिद्धू, सिद्धू गया स्कूल? नहीं गए हैं। सिद्धू सोया है। सिद्धू सोया है? हाँ। किसके साथ आई है तू? दादी के साथ? नहीं, नहीं, मैं मामा के साथ। कौन से मामा? वो सिद्धू के मामा। सिद्धू के मामा है, तेरे मामा नहीं है? मेरे मामा नहीं चलेगा। संगवारी हो, सिया रानी आए, देखो सिया रानी आई है। हेलो कर दे सिया, जय जोहार बोल दे, जय जोहार। जय जोहार। जोर से बोलना। जय जोहार। जय जोहार संगवारी हो बोल दे। बोलना फिर चॉकलेट दूंगी। जय जोहार। जय जोहार संगवारी हो बोल दे। नहीं आता सिया को बोलना। सिब्बू को जानते हो? सिब्बू को, सिब्बू अच्छा बोलता है। जय जोहार संगवारी हो ऐसे बोलता है, सिया को नहीं आता। जय जोहार हो। संगवारी हो, बने रहो आप मन कंटिन्यू व्लॉग में। संगवारी हो, देखो मम्मी का बनात हे, जलेबी बनात संगवारी हो, चावल आटा के। मस्त दिखत हे। गोल गोल बना ना, ऐसे गोल गोल वाले डिजाइन में बना ना, चकली टाइप। नहीं बने? मुरकू बनत संगवारी हो हमर घर आज, मस्त स्पेशल मुरकू। थोड़ा सा ही बनात हवे मम्मी हा, बाद में बनाहूँ, नया चावल पिसवाहूँ त बनाहूँ कहिके। अभी थोड़ा सा ही बनात संगवारी हो। ये देखो, साचा वाला मुरकू। काकर काकर घर मुरकू बन गे संगवारी हो, कमेंट करके बताहू। हर टाइम बनाथे सब झन, बरी, मुरकू, बिजौरी, ये सब। तो काकर काकर घर बना डरे हो, कमेंट करके बताहू। ये का चीज के निशान हे? बड़ी के। मैं साड़ी के डिजाइन हरे कहात रहे। बड़ी बड़ी इतना हरी। कितना सारा बन जी, पूरा पैक हो जी। मैं बना के देखो एक बार। हाँ। देख। देख, नहीं बने कहिथस। कइसे बनिस चकली? ओए, ए, वार ला तोड़ दिए हा। कैसे उतरथे एकदम। ए मंकी, मम्मी के नाश्ता लूटही हो। वहाँ तीन तीन झन बैठ के देखत होती वाले। पपीता खात रही संगवारी हो बेंदरा हा। ये दे मेर मस्त चढ़ के ओमन देखत हे कब जाही जाबो कहिके। तो वो मेर बैठ के नाश्ता करत हे, साग लूटही तोर फरा ला। संगवारी हो, देखो एती का होवत हेबे, पेड़ कटाई चलत हेबे। डर के मारे उतरत हे, मोरे ऊपर गिर जही कहिके। हाँ, ऐसे रख। इतना बड़े पपीता के पेड़ हे संगवारी हो, लेकिन खाए ल नहीं मिले, पूरा खइता हरे। इतना सारा फल हे, सब ला बंदर मन खाथे। पपीता बड़ी बनाए काम आही। दे बड़े बड़े रख ले। एमन पूरा सड़ गे आधा। मम्मी तोर धनिया ऊपर गिरे हे पूरा। तो संगवारी हो, अभी मैं ना रील्स वगैरह शूट करत रहे हूँ और आज के व्लॉग ला इतना ही रखथन संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस कमेंट करके ज़रूर बताओ। आज के जो व्लॉग रहिस हे ना, वो 2 दिन के, 2 या 3 दिन के मिक्स व्लॉग हरे संगवारी हो। हर के एक ही दिन में पूरा व्लॉग नहीं बना पा रहे हूँ मैं, हाँ। तो दूसरा दिन के भी शूट करे हूँ, ओला भी ऐड करे हूँ। तो संगवारी हो, अभी आप मन ला बहुत जल्द ना 10-15, नहीं, नहीं, सॉरी, 10 दिन बाद मैं कहीं जाने वाली हूँ, तो ओकर व्लॉग देखे बर मिलही संगवारी हो आप मन ला। और कहाँ जात हूँ, अभी सरप्राइज हरे, और बहुत बड़े सरप्राइज है संगवारी हो। बहुत अच्छा लगही आप मन ला व्लॉग देख के, और आप मन ला भी खुशी होही मोर साथ साथ, है ना, करके मैं बहुत खुश हूँ, बहुत एक्साइटेड भी हूँ कि मैं कहीं जाने वाला हूँ करके। तो आप मन के लिए भी बहुत बड़े सरप्राइज है संगवारी हो, तो व्लॉग ला जरूर देखो। तो ठीक है, आज के व्लॉग ला इतना ही रखथन। अच्छा लगिस होही त लाइक कर दू, चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।